गवैया अपन इज्जती बुरावता काहे घूस वाला थाना आ गई बाउर बाउर गाना आ गई पैसा खातिर करता लोग कैसन कैसन करम धर्म धसो रहिले भइले पद पर बिना लगाम के तो हमारो ससुर कहल कि तो घोड़ा तो दे हम लेकिन तोहर बेटा एक घोड़ा पर चढ़ जतवा तब अपना बेटी से शादी कर। चली हमारा गीत के भाव ऐसा गीत गावे जाता नहीं मुकेश भाई कि हिंदुस्तान में भोजपुरी के कोई ब्यास लोग ना गौले हो जवन गीत आज हम गावे जाता नहीं हमारा गीत के लोग खाली जवाब सुन ले तो जान जान के कैसन ब्यास के साटा घड़ी बांधे के बाद कि आज के गीत गवनैया में अरे उ बात नहीं खे अपतिया अरे है लगारा ब्यास के बुझात नहीं अपतिया लगारा ब्यास के बुझात नहीं अरुणवा अमृत कहले कि केस भय रहे केस के बात है चक्कर पकड़ करबा का मेहरारू नैहर गल हब का कहले केस के बाद गोर लगाता नहीं हमरा 501 रुपया का पुरस्कार जी उपचार सेवा सदन के डॉक्टर साहब हमारे चंदन बाबू 501 रुपया के पुरस्कार देले बानी। नमस्कार बा हमरा राम जन्म दादा के पोता तेजस्वी यादव जी पुरस्कार देले बानी दीर्घायु बन के रही जज कलेक्टर IAS बनी मैया से यह गुजारिश रही बबुआ रे कहले के केस भई रहे एगो हाँ हम लड़ाई लड़ी ले असूल के लड़ाई लड़ी ले अजीत हलचल जी के टीम के द्वारा हमारा के उनकर सजिंदा लोग गोली मारे के धमकी देले रहे चाचा हो हे बाबू गोली मारे के धमकी देलक हम आवाज रिकॉर्डिंग कर लेनी DGP के भिरी जाके लालू चाचा के भिरी जाके दिखा देनी ऊपर वो अरेस्ट हो गए। अब देखो हमारा के बिहार भर के ब्यास लोग मुकेश भाई कहे लगल करून अलबेलवा केस नहीं खे उठावे के हमार प्रतिक्रिया रहे कि जे दिन हमरा समाज के कलाकार लोग पंचायती करी वही दिन उठाए ना तो अरुणवा के जानो चल जाते केस ना उठाए आजो अजीत हलचल भाई से केसो कंप्रोमाइज भइल बाटे तो दू गोला नहीं खे भय जहिया जनता बोलाई तो ही उनका से गाय अब यही में ढेर बेसवा जब केसवा उठा लेनी नु तो कोनो ही तो हमरा पर फोने नहीं खनसो करत कि काहे लाई दोनों गोड़ा लड़स खेसारी भाई फोन कइले हमरा मोबाइल पर 12 बजे रात के अभी मोबाइल में कहले कि अरुण अलबेला केस उठाला हमारा गार्जियन जितेंद्र चाचा आ छोटे लाल चाचा कहले कि बेटा केस उठा ले तब उठैनी काहे उठैनी कि भाई रहल भाई के काम है एगो भाई के गलती कइलस तो माफ कर दिया लेकिन आजकल का हो खाता मुर्की बबुआ हो लगा दो मुर्की भाई देखबे कनी हम सुमरन में कुछ ना बोलनी हो आ सुमरन में उठ के निमन पाहुनों के गरिया देलन हा फूफो के गरिया देलन हा चैनल वाला भाई लोग बताई साउंड बॉक्सो के गरियावत हो ए लंगड़ी के बढ़िया से लिखी है लोग बिहार लिखी है लंगड़ी के ही लिखी है कि अरुण अलबेला के सारी से बियाह होने वाला था लेकिन रास्ते में सिर्फ बारात फील कर लंगड़ा ब्यास को चल गया। अरे ब्यास लोग सुमिरन से
लिख देला कलू भैया प्यास लोग सुमिरो नबे से देत वालों तो गाड़ी खड़ा होते करता लोग हाथ जोड़ के विनती करत बानी पारसा के भाई लोग से कि भिखारी ठाकुर के धरती है, ई महेंद्र मिश्र के धरती है, बाबू वीरेंद्र सिंह के धरती है। जे नीमन गीत गावे ओकरा के रुआ पैसा बढ़ा के दी, आ जे बाउर गावत बा ओकरा के चमड़ा के जूता से मारी तबे हमार भोजपुरी सुतरी। अगर नीमन कहले बानी तो ताली बजाई, एक बेरा नीमन गीत खातिर वा लोग सपोर्ट खातिर ताली बजाई कि कहियो चमड़ा के हई जाति चमड़ा ना तो हरजन हो जाए। ए चलते भाइयों लोग से कह कि हरजन के मिस यूज मत करा लो कि कहियो चमड़ा के अरे जूता से ई ना इनकर एगो सार बाटे मुकेशवा भैया उही तबा पिटा तो नहीं खे कहियो चमड़ा के जूता से पिटा तो नहीं खे। राम जन्म राय के दामाद रहीमपुर पाहुन हिरौरो के बारा गाड़ी दे देले बारे कहत हवन लोग की जाय दी हित न ताहवन। आई देखी ए पाहुन सुनी अपना बहन से उनका के बियाह करा दे। ये हमार जीजा हमन त मजाक ना करे, ये हमार जीजा हमार राम जन्म मौसा के दामाद तो हमनी के जीजे नु भइल कि कहियो चमड़ा के जूता से ओही तवा पीटा तो नहीं खे। बतिया व्यास लोग के भाई हो तोहरो लंगड़ा भैया नहीं ठुमी का लागत हवा वहाँ से पाहुन के गोर लाग के बड़का बाबू के गोर लाग के सट से है अपना बाबू के दामाद भी आ जाए हंसेलू नु तब बुझा चा के राजन चाचा के चेमनी जरूरत बबुआ हो एक बावरी बात कहले हो कि हम लोग ब्यास हैं, हम लोग ब्यास नहीं हैं, ब्यास शिरोमणि सुखनंदन जादव हैं। हम लोग तो बेहाया का पेड़ है पंकज भैया, हम लोग बेहाया का पेड़ है। विश्वास कीजिए का है राष्ट्रपति के वार्ड मिलल केकरा छपरा में एकर नाना रामचंद्र माझी भिखारी ठाकुर के आखिरी कलाकार। पद्म विभूषण पद्म श्री केकरा मिलल शारदा सिन्हा के काठी पर गाड़ी पर पंकज भैया ना नीमन गावला पर आज पूरा दुनिया रो रहल बा। 2 आदमी के मौत जीके में आई, गिनीज बुक में लिखाई पढ़े लिखे वाला भाई लोग के कर परम आदरणीय लता मंगेशकर माता जी सरस्वती पुत्री सरस्वती पूजा के दिन मौत हो गई। छठ गीत से पहचान बनाने वाली, इतिहास बनाने वाली मेरी माँ, मेरी दीदी, मेरे गुरु, मेरे भगवान शारदा सिन्हा जी छठ पूजा के दिन विलीन हो गए। पूरा भोजपुरी जगत को सुन कर दिए। पावर स्टार के देले बा जनता नु देले बा, ई जनता नु देले बा कि कोनो नरेंद्र मोदी आ द्रौपदी मुर्मू देले बारी पवन सिंह के तू पावर स्टार बारा और उनल बेला स्टेज स्टार बारा। हई देखी पवन सिंह के पावर स्टार लिखात बा आ गोलू राजा के गीत वही चुरा के आगा देले हो। कौन गानवा रहे हो गोलू राजा वाला उ गानवा रही अपना राजा जी के दिलवा काहे तोरे लुए
हई देखिए वो गोलू राजा छोट कलाकार के गाना बड़ कलाकार लोग चोरी करत बा लोग। हिंदुस्तान में ऐसन ऐसन हो गइल बा, कटौवल होत बा चटौवल लइके होकर। औसन कलाकार के गाना ना चोरी करे के चाहिए। हम कभी बोला मुकेश भैया तो साच बात बोलो, साच बात सहदुल से कही है, सबके चित से उतरल बाटे लोग पी गई। अरे लाज शरम घोर के, अरे कहे खातिर प्यास बा लोग, लेकिन काम लो तो खोर के। हमनी के अपन माई बहिन लेके आइल बानी, हऊ बहिन घर में बैठ के देखत बा। आज नीमन गीत गायब तब न कही है कि अरुण भाई मुकेश भाई आवत तरह कलाई में राखी बानी। एगो अपने माई के माई ना समझ जाला चैनल वाला भाई लोग केहू माई अरे बहिनिया के लेके, केहू माई अरे बहिनिया के लेके ए पंकज भैया साथे जात नई खे अपतिया अलंगरा बेआस के बुझात नई। तारा लोग के दवाई मिल गई कि ना मिल गई? अब आई तनका अब कथा